न्यू बोल्या, प्रभु तेरा भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद, इस संसार में तन्ने इतने काम कर दिए, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। हाथ जोड़ लिए, न्यू बोल्या रे, धन्य धन्य है तेरी कारीगरी रे। भगवान जी, धन्य धन्य है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में आया। समझ में आया, तेरी अजब निराली शान, धन्य धन्य तेरी कारीगरी भगवान जी, धन्य धन्य है तेरी कारीगरी भगवान। जब कोई गाने वाला गाता है, चोटी तै लेके एड्डी तक जोर लगता है गाने वाले का, लेकिन असली सुनने वाला जो है, उसके दिमाग में गाने वाले से ज्यादा जोर लगता है जी, समझना पड़ता है। अब आप समझिए क्या लिखा कवि ने, धन धन तेरी कारीगरी भगवान, भेद समझ में ना आया तेरी अजब निराली शान। आखिर क्या क्या काम उस परमात्मा ने करे हैं, वे सुनिए, क्यों उसको धन्यवाद किया। अरे हाथी इतना, हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलता आई क्यों? अरे छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ियां ते मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी पे बैठाया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी, देखो, अगर भजन सुन रहे हैं तो नाड़ भी हलनी चाहिए, पता लगे सुन रहे हो। कमाल नहीं क्या? मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान, सांप के कान दिए क्यों ना, ओ बिना कान बेचारा क्यों? और हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? किसे के लार फिरे टाबरां की, किसे के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले, भाई चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुणगे आला, यो आता फूल नजर क्यों ना? गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों? अरे गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? सारी नदियों का पानी मीठा है और नदी समुद्र में जाके पड़ती है। समुद्र का पानी, कोई गया हो बंबई गोवा में, जाके चाख के देख लेना, खारा मिलेगा नमकीन। एक सांप कान कोन्या फिर भी सुन ले है। सजनों, और कमाल करया, उल्लू को, उल्लू को तन्ने आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसी किसी के हाथ में अंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? बता किस तह में दुबकाई तन्ने, मेहर मेहंदी के भीतर लाली। सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। अर पत्थर में तै हीरा लिकड़ै रै, अजब बात देखी भाली। अर पत्थर में तै हीरा लिकड़ै, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के दुम लंबी कर दी, दुम्मे के दुम लंबी कर दी। कई लोगों को पता नहीं होगा, दुम्मा कहते लंगूर बंदर को। एक तो देसी बांदर हो, एक लंगूर बंदर। दुम कहते पूंछ को, पुंजड़ को। जिसने देख्या लंगूर, को पता है कि लंबी पूंछ होती है। भगवान तन्नै यो के करया है, दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने, भाई मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? अरे धरती इतनी बड़ी बणाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? एक मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? अरे कौवे को, अरे कौवे को तन्नै आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्नै आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? और निर्बल क्यों खरगोश बनाया? निर्बल क्यों खरगोश बनाया? शेर करया बलवान, धन धन है तेरी कारीगरी रे। भगवान, धन धन है तेरी कारीगरी भगवान। यहां कवि कहता है कि भगवान कौन है? पंच तत्व है। और जो म्हारे भोले बाबा, दादा भूमिया, पहाड़ी माता, ये उन्हीं के अवतरित है, उन्हीं के अंश है। और पांच तत्व कौन से? धरती, आसमान, हवा, पाणी, आग। कभी दिमाग पे जोर डाल के देखना, भगवान, पांच अक्षर का है भगवान। भ से भूमि, आ से आग, ग से गगन, व से वायु, न से नीर यानी के पाणी। अब यहां कवि कहते हैं कि परमात्मा, तूने बनाया तो बहुत कुछ, लेकिन तू दिखता क्यों नहीं? साकार भी होके निराकार के रूप में वो परमात्मा है। जल से पैदा जोत है जिससे जमीं आकाश, वो भेद उन्हें भी ना दे जो बैठे उसके पास। सुनिए तीसरी बात में क्या लिखा है। अरे कोयल को, आय हाय, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बनाया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं, शीत करारे क्यों? मटर के दाणे में बतला रे, घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाणे में बतला, घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, ये पूरी रागणी एक तरफ और ये लाइन एक तरफ। एक अचंभा भारी है, जीव कठे ते आता है। जन्म ते पहले माँ की दूधी में क्यूकर दूध बनाता है? और हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है? आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाला था। देखो कितना बड़ा कारीगर है। माँ के पेट में कोई लट्टू थोड़ी चस रहा जो चांदणा हो रहा है, उजाला हो रहा है। नाक आड़े लगाई है। मन में सोचो, अगर गलती ते नाक पेट पे लाग जाती, आंख गुद्दी पे लाग जाती, तो पैदा होते सारा गुण में, हे भगवान, को राक्षस हो गया। एक कमाल का कारीगर है वो। आंख कान मुंह नाक लगाए, भीतर कड़े उजाला था। ऐसा बड़ा स्थूल बना दिया, क्यूकर देख्या भाला था। हाड़ मांस की देह बनाई, कड़े तलिया मसाला था। हाड़ मांस की देह बनाई, कड़े तलिया मसाला था। अरे काम क्रोध मद लोभ मोह, तन्ने जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने, गुस्से ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? आंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? आंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? और कमाल, नीचे पाणी ऊपर धरती, क्यूकर इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, पंखा कड़े चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। अरे सोना चांदी अबरक लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। एक भूमि जब रची एक ने तो क्यों ना एक समान हुई। एक भूमि जब रची एक ने क्यों ना एक समान हुई। हंसते बोलते, आए है ब्रजेश, हंसते बोलते, हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है। ले जावणिया कौन इसे, अरे कौन कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रति राम, भजन अच्छा लगे तो कवि के लिए ताली बजा दो, जिस कवि ने रागनी बनाई है। कह रति राम जो ऐसा ना करता, रति राम ऐसा ना करता, ना रखता तन जहान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी। धन है तेरी कारीगरी रे भगवान। और भेद समझ में ना आया, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी।